आमचे म्युझिक की शानदार प्रस्तुती। रिकॉर्डिंग बाय सरस्वती स्टूडियो मुजफ्फरपुर। दीदी के भाग बड़ा चानी है भौजी, सुनिले जीजा जी रहेला सऊदी। दीदी के भाग बड़ा चानी है भौजी, सुनिले जीजा जी रहेले सऊदी। सखी के मरदा मिलल डलाइवर, बाहर में टेलर खींचेला। पुजवा के भतार खैनी बेचेला, एगो पुजवा के भतार खैनी बेचेला। पुजवा के भतार खैनी बेचेला, पुजवा के भतार खैनी बेचेला। दीदी के भाग बड़ा चानी है भौजी, सुनिले जीजा जी रहेले सऊदी। सखी के मरदा मिलल डलाइवर, बाहर में टेलर खींचेला। पुजवा के भतार खैनी बेचेला, एगो पुजवा के भतार खैनी बेचेला। पुजवा के भतार खैनी बेचेला, पुजवा के भतार खैनी बेचेला। पुजवा के भतार खैनी बेचेला। मोरे जवानी में लगा देल चूना, हमर भतार भौज मिलल नमूना। मोरे जवानी में लगा देल चूना, हमर भतार भौज मिलल नमूना। माने न बात हमरे को नतिया, रोजे उपास हम रहता खतिया। कितना के बेचनी घरवा में आके, खाता पर कलम से लिखेला। पुजवा के भतार खैनी बेचेला, पुजवा के भतार खैनी बेचेला। पुजवा के भतार खैनी बेचेला, पुजवा के भतार खैनी बेचेला। खैनी बेचेला, खैनी बेचेला। पुजवा के भतार खैनी बेचेला, खैनी बेचेला। मरद के सुख हमरा मिले न रोजो, कहेला रहबे ना तो जो जो। मरद के सुख हमरा मिले न रोजो, कहेला रहबे ना तो जो जो। छोटू डलाइवर से कितना बताई, नितेश कुंदन के कैसे सिखाई। एकरा से निमन बाटे रविंदरा, तुर्की में टेम्पू खींचेला। पुजवा के भतार खैनी बेचेला, पुजवा के भतार खैनी बेचेला। पुजवा के भतार खैनी बेचेला, पुजवा के भतार खैनी बेचेला। दीदी के भाग बड़ा चानी है भौजी, सुनिले जीजा जी रहेले सऊदी। सखी के मरदा मिलल डलाइवर, बाहर में टेलर खींचेला। पुजवा के भतार खैनी बेचेला, एगो पुजवा के भतार खैनी बेचेला। पुजवा के भतार खैनी बेचेला, पुजवा के भतार खैनी बेचेला, खैनी बेचेला। आमचे म्युझिक की शानदार प्रस्तुती।